सिंध में मलेरिया के केसनि में तेज़ी सां इज़ाफ़ो थी रहियो आहे। हलंदड़ साल जे 4 महीननि अंदरि 17,454 माण्हू मलेरिया जो शिकार थिया आहिनि। जनवरी महीने खां 12 अप्रैल ताईं कराची में 187 माण्हू मलेरिया में मुब्तला थिया आहिनि, जंहिं में सभ खां वधीक ॾखण ज़िले में 72 केस रिपोर्ट थिया आहिनि। सिहत खाते जे अंगनखरनि मूजिबि मलीर ज़िले में 63, ओलह ज़िले में 29, कोरंगी ज़िले में 16, ओभर ज़िले में 5 ऐं सेंट्रल ज़िले में 2 केस रिपोर्ट थिया आहिनि, जॾहिं त केमाड़ी ज़िले में को बि केस रिपोर्ट नाहे थियो। हैदराबाद डिवीज़न में मलेरिया जा 6,837 केस रिपोर्ट थिया आहिनि। सखर डिवीज़न में 1,610, लाड़काणे डिवीज़न में 5,416 केस साम्हूं आया आहिनि। ॿिए पासे मीरपुर ख़ास डिवीज़न में 1,314 ऐं शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न में मलेरिया जा 2,090 केस साम्हूं आया आहिनि। कैमरा टीम सां गॾु मसरूर खोड़ो, कोशिश डिजिटल, कराची।